कोना कुट्टे ये। एक काम कर, सळां ने दीवार पे के मार, बाहर पड़ेंगे जाके गाल में। घणी जुबान लड़ाण की तो जरूरत ना है। क्यां तै? तन्ने बर्तन दिखे तो धोए क्यों ना? अच्छा, फिर तन्ने क्यां तै ले रखे हैं? मूर्ति बनावां तेरी? फिर तन्ने पूछ लूं के? पूछ ले ना फिर। क्यों? तू मुंह तो ढंग तै बोलती कोन्या, क्या पूछेगी तू? तेरे तै के ढंग तै बोलूं? काम तो तू करती ना, बैठी बैठी ने खाण ने चाहिए। तू कर ले है के? चार भांडे धोण की कही थी, मैं तेरा जी बाहर आ गया। बराबर नहीं है, कोई भाण बेटी कोन्या जो काम की ना कहूंगी तेरे ताई। तू कहना के चाहवे, मैं काम ना करती? अपना हक का तो करूँ ही हूँ मैं। और तू के करे है अपनी देख, बारी काढण की कहूँ, कूड़ा छोड़ देगी, कासण मांजण की कही है तो डोबरे फेंक फेंक के मारण लाग रही है। क्यों, अपना बाप का घर तै ल्यावे तू? मैं तो मेरे बाप का तो इतना सारा लाई थी, तू ही आई थी नंगी बुच्ची तो। माँ न कहूँ, टेटवा दबा दूंगी, कदे चक्कराम हो रही हो। बड़ी है ना, तो अरे जिगा सैगी। आ, तू के जाणे बड्डी की लाज ने? अब बेहुदी। तेरी के लिहाज करूं मैं, तने बोलण का लक्षण सै? तने सै? अब बेशरम। तेरी तो वा कहाणी है, नागी बुच्ची सब तै ऊंची। जा ना। तेरे ही सब मारूंगा मुंह पे। रो भाई, तू भी समझा ले बालकां ने, ये कोई सी घाट कोनी। ऐ, यो के समझावेगा रांडिया सा? हांडे पल्ले के बंधे अपनी लुगाई के। ना या लुगाई बोल जा तो होने की। डट जाए भाभी, क्यों कलह करण लाग रही है? समझा ले भाई। या कोनी समझे, या हर रहा सै, इसने बोलण का कोनी बेरा। डट जाएगी। हाँ, थम भी मने कह लो, मैं किस तै कम सूं? छोड़ ना, मैं पकड़ बैठाऊं इसने, के? छोड़ ना। डट जाए भाभी। ना। पागल है के? छोड़ ना। क्या कह रही हूँ? मैं नहीं किस तै हो गया तो मना। मैं भी कह रही हूँ। हरामजादी की सदी। तू हरामजादी नहीं करनी। दूसरे मर की मैं भी। ये रोई तू। और सो ले। आए, कितनी सोगी? कितनी सोगी? हैं? माँ। सारी सो जा तू। सारी सो है। हैं? माँ। काम को तेरा बाप करेगा? हैं? खड़ी हो, खड़ी हो। कितना हाड़ पाट रहा है? माँ, चक्कर आवें थे और बीपी लो हो गया, गोली लेके थोड़ी बार आराम करूँ थी। अरे खांदी हाण कोनी आंदा तन्ने चक्कर है? 2.5 सेर पक्का तू खा जावे जदे, हैं? फिर करेगी? माँ, तन्ने बेरा सारा काम मैं ही करूँ। अरे चक्कर आ गए तो इसमें मेरी क्या गलती है? दो घड़ी गोली लेकर आराम करने लेटी थी, इतने में तू आ गई। सारे घर का काम तू ए तो करे सै, और अपने घर का क्या है? आधे गाम का काम करके आवे सै तू तो, खावे सै 2.5 सेर पक्का और पसर जे सै। के बात कि मैं देही में सत सै के ना सै? माँ, दो रोटी तो खाऊं हूँ, इसमें भी थारा रोना पड़ रहा है। दो रोटी खावे सै तू, सारे घर का चून खत्म कर दिया तन्ने। बेशरम, रुक जा तू, मैं बताऊं, रुक जा तो। आज तो खैर नहीं है। माँ! के माँ? माँ, माँ क्या करेगी? के करेगी माँ? के करेगी? करेगी? हैं? काम करेगी कि ना करेगी? करूंगी माँ। ना क्या ना करे तू? करूंगी। खड़ी हो ले, मैंने कहूँ खड़ी हो ले, हो ले खड़ी। नो तो ना, मरीजां की ढाल भर्ती कराए होंगे, देख ले। गलती होगी माँ, आगे तै इसा किमे ना करूं, जिससे तमने हाथ ठाणा पड़े मेरे पे। मेरा जी तो न्यू करे तेरे पर हाथ नहीं, तेरी घेटी में गूठा दे दूं, पर ये थोड़ी दुनिया की शर्म मार रही सै, जो तेरे बरगी राखणी पड़ रही सै। जा मर ले भीतरा ने। या भी क्यों मन में राखो माँ, रोज रोज मरण तै बढ़िया है एक ही दिन जान तै मार ले। तो फिर मार दूं क्या आज? मैं न्यू कहूँ सूं, ना पाप करवाओ तू मेरे हाथां तै। चली जा, जबान भी लड़ा के दिखावे सै। और तगाजे जाके ने वैसा काम करवा दे, मैं तेरा नाश कर दूंगी, देख ले। बेशरम किते की, जबान भी लड़ानी आवे सै इसने। बाबू। हाँ भाई। पूरा क्यों बाबू। मरना मान रखा सै? क्या हो गया? क्यों माथे पकड़ लिए हो? जमानत आ लिया बाबू इब तो। हैं? जमानत आ लिया, जमानत। मरण के राह हो रही इब तो। होया भी होगा किमे? तो सर फोड़न हो रही हैं दोनों जणी एक दूसरे का। तेरे तै न्यू कही थी, जाके कोई काम आली लियाओ। भाई गाम सै यो, कोनी मिलती कोई। एक दो जगह जिक्रा भी कर लिया, फिर शर्म और आण लागी, लोग न्यू कह, तेरे घर में दो दो बहू रही, और फिर काम वाली टोंधार ये बहू है तो कोनी किसे दिन की बाबू, जब ये अपन ठिकाना पे हो तो न्यू बिरान माटी हो जाएगी। इब काम करां, कम इन रोले सुलझावां, इब भी कमरा में बंद करके आया दोनों न्यारे न्यारे। सांझ तड़कती नहीं ले ना बाबू काम आली, फिर देखियो के हो है। गाम तो जिद थूकेगा, ये एक दूसरे सर फोड़ देंगी। दिक्कत मन्ने भी सै, अक लोग तड़के और भी किमे कहेंगे इनके लक्षण देख के, फिर करूं के? नू ने कुआ दिखे, नू ने खाई दिखे, बता कौन सा में पड़ूं? तम क्यों मरो बाबू? हम मर जावां हां, हमने मार दो, एक ने कुआ में गेर आओ और एक ने खाई में गेर आओ। तम भी बाबू इसी बन्नो छांट के लाए म्हारे खातर, जमा डाकणां तै कम नहीं है दोनों। कलह कलह चाहिए इन्हें बस। तो बात ठाडम दाव की कलह सै, के काम सै करणा है? घेर का ये करती ने घेर का सारा मैं संगवाण लाग रहा। ऊं ठाडम दाव लड़ो तो लड़े जाओ भाई, चार रोटी को घाली जांदी नहीं इन पे। बस उसे बात का तो रोला सै, न्यू कह तू घाल दे ये रोटी, वा न्यू कह तू घाल दे ये रोटी। चार काम सैं, दो दो काम बांट के कोनी करे जां इन पै। बेरा ना किसा मतन की लुगाई सै ये। हम तो रहे हां छक बाबू, थारे पै जै किमे समाधान लिकड़दा हो तो काढ ल्यो। तो भाई देखण लाग रह्या हूँ, हथेली पै सिर संभारी तो हो कोन्या, समझे? किते टोहूंगा, टोहण लाग रह्या, जिद आवेंगी, कोई हाँ भरेगी, जिद आवेगी। इब ठा डमडाओ किसका पल्ला पकड़ के ले आए, जिनको ला कर दे म्हारे घर ने काम। जब पा जाए तो ठीक सै बाबू, ना तो है ना तड़कै चाल कोर्ट में अर करवा दे म्हारे तलाकनामे। हाँ, यो और कर ल्यो, तलाकनामे कराए दो। सुणै है के? तू आड़ै बैठी है, मैं उड़ै सारा देख्या, तन्नै किते भी ना पाई पूरा घर में। रोवै है तू? क्या हो गया? मेरी किस्मत नै रोऊं मैं। क्यों? मन्नै इस घर में जो ल्याई। के कर दिया इब? करण नै कसर भी के है? थारी माँ री, मन्नै कदे सुख तै एक मिनट नी जीण देंदी वा। मेरा उठणा पसंद नी, बैठणा पसंद नी, किमे काम कर दूं वो पसंद नी। जब मैं ना ही पसंद हूँ तो क्यों ब्याह के ल्याए थे मन्नै? पागल है के? तन्नै ब्याहण का जब पाँच सात मिल गया था, जब ना पसंद होंदी तो क्यों ल्याऊं? और जब पसंद होण का यो ही नतीजा है ना, तो मैं नापसंद ही ठीक थी। बावली है के? छोटी छोटी बातां दिल पर ना लिया कर। तन्नै बेरा मेरी माँ कड़वा स्वभाव की थोड़ी ही। दिल पे क्यों ना लूं? 24 घंटे है ना, इतनी गाली सुणावै, ऊपर तै हाथ ठावै। मतलब पिटण खातर ही बण रही हूँ के मैं? मैं समझाऊंगा माँ नै, मैं तेरे गेल्यां खड़्या हूँ ना, मैं तेरे खिलाफ कोन्या। आज तै पहले किमे कही है जो इब कहोगे? तमनै बेरा ना, इस घर में थारी माँ की चालै है। कोई बात ना, मैं समझा दूंगा माँ नै, तू नू ना रोया कर। मेरा तो नू जी करै कि म्हारै घर ही चली जाऊं और दोबारा आऊं ही ना मुड़ कै नै। मेरा क्या होगा फिर? थारी माँ गेल रह लियो। अगली खुद कहण लाग रही, मैं तन्नै आँख तै देख कै राजी नी। माँ देख के राजी कोन्या, मैं तो हूँ ना। थाम ही तो हो, इस बात का मन्नै बेरा है, पर आज तो बिना ही गलती माँ नै मेरे ऊपर हाथ ठाया। खाट पर सूती थी, खाट मोधी मार दी। मेरी तो आसंग भी कोन थी, फिर भी मन्नै घर का सारा काम करया। आसंग कोन तेरी? फोन क्यां तै कोन करै मेरे धोरै? चल तन्नै दवाई दुवा के ल्याऊंगा। मन्नै कित्ते कोन जाणा, थारी माँ नै बेरा पाट गया ना, फिर कलह करेगी। तू चल ना, माँ नै भी देखूंगा, चल आजा। उठा। भाई। हाँ माँ। घी भी धर लिए। धर ले माँ। अच्छा, वो लाडुआं का डिब्बा धरया है ना, जांदा वो भी ले जाइए भाई। ले जा, पैक कर दिया के? हाँ, पैक कर राख्या सै। अरे भाई, तू उड़ै जाके अपणा ध्यान राखिए, खाणा पीणा टाइम पे कर लिए। मैं ध्यान तो बतेरा रखूं, उड़ै का पाणी सूट कोनी होंदा। जदे तो कहूँ सूं भाई, क्यों उड़ै काली कोसा नौकरी करया करै, अपणे लवै धोरै कर ले कुछ काम। लवै धोरै के कर ले माँ, अगले भेजेंगे तो जाणा पड़ेगा, कमाणा पड़ै है। के अगले भेजेंगे, वे भी तन्नै इतनी दूर पटक देवैं सैं। ले माँ। खड़ी होके किमे ल्या दे। पकड़ा दे, मैं चल जाऊँ, वार हो जाएगी भाई। चल बेटा, तेरी भी रेल लिकड़ जाएगी ना तै। आए, ये कासण पड़े, इन्नै कुण मांजैगा? तेरा बाप आवै आड़ै। काम में लाग रही होंगी मैं, ठाई ना बैठी नै। के काम लाग रही सै? ये चार हरी मिर्च करी है तन्नै इब तक। के बात? टूटे तेरे हाथ? हाथ मेरे तो ना टूट रहे, पर माँ टूट तेरे भी कोन रहे। एक आधा काम तू भी कर सकै है। हे भाई, क्यों तू मेरा गै जबान लड़ावै सै? मैं इनको तेरी जीभ काट के हाथ में धर दूंगी। मेरी जीभ कटै, इसतै पहले तेरी जीभ नी कट जा, मामी नै सुख का चैन आ जा। तेरी चैन तो मैं इसे ले आऊंगी। घणी चपड़ चपड़ जबान ना चला, मैं ना। आ! के बात? कई दिन हो गए तन्नै चप्पड़ चप्पड़ बोलदे नै, जी माओ जी बात ठा दे। मैं इनको छोड़ दे मन्नै, ना, ना। ना तो? ना तो मैं तन्नै बताऊंगी, देख ले फिर। एक तो अपनी आवाज नै बंद कर ले, नहीं हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी, समझ गई? छोड़ मेरे हाथ नै। टुंडी। ना, के छोड़? छोड़ मेरे हाथ नै। भाई, इतनी बोलण लाग रही तू, काम कोनी कर सकै? तेरे बोलदे तेरे किमे ना हो, काम करदे तेरा हाड़ पाट जा। मैं इनको छोड़ दे मनीषा, मेरे हाथ नै। आज पाछा जब मेरे पै हाथ ठा दिया ना, तो देख ले तेरा क्या हाल करूंगी। तन्नै मेरे ऊपर हाथ ठाया ना? हाँ, ठाया। इब मैं तन्नै बताऊंगी कि मैं के चीज हूँ। तू बता। मैं ना अपणे घर नै जाऊं सूं, और जब वो छोरा लेण आवैगा ना, जदे आऊंगी तेरी सारी करतूत बता के नै। वो दिखा रहा, टपक टपक आगै नै हो ले, समझ गई? एड़िया का थूक ला ले, चल भाग ले आड़ै तै। आई, मैं देख लूंगी, बता दूंगी तन्नै तो मैं। तू क्या चिंता कर रही सै? आराम तै बोलते बोल समझ में कोनी आवै, मोल लेण नै हो रही जमा ए। भाई। क्यों हो गया? क्यों रोवै सै? हाँ? भाई, मैं घर तै भजा दी बहू नै। घर तै? धक्के मारे मेरे। पूरे गली में भी क्यों तमाशे दिखाओ? चाल एक बार घर नै। हाँ, तन्नै गली में तमाशे दिखा, ओड़ै मेरा जुलूस काढ दिया वो। अरे। तू इन्नै के देख्या, तेरा जुलूस लिकड़्या ओड़ै, उरै भी क्यों बताण लाग रही सै? अरे भाई, मेरे तै न्यू बोली, आज के बाद आड़ै आ ना जाइए, ना तेरे पायां नै काट दूंगी। वो तो उरै कोडे कोडे आवेंगे, चल तू घर नै चल। चाल भाई, मन्ने तो पाणी भी कोनी पिया उस घर का। पूरा पी लिए दाव, छिक के पी लिए तू रे। मैं तो झोला ठा के आगी रे। मैं नू कहूँ सूं, बहू ने कती बिरान माटी कर दी मेरी। बस तू तो चुप हो जा, के करना है? ठीक सै भाई, चल। सुनो के? हाँ बाबू। आज ये आ गई, बुआ आ गई। देख बुआ। ए बेटी, ठीक सो के तमी? हाँ बुआ, राम राम। राम राम बेटी। ए सदा सुहागण रहो, खुश रहो, दूधा न्हाओ, पुत्तों आ जाओ, बैठ जाओ, आ जाओ। और बेटा, इतना इसाला छोरा ना हो, है ना, इतना उरे रहेगी, अच्छी दाव सेवा पाणी करियो इसकी। के बात बाबू? बस किमे वो मरोड़ी सी कर रहा था छोरा। अच्छा। ए बेटी, वो तेरा देवर तो कति ठीक सै, वा आ री सै एक छल्ला, उसने करा के मेरे घर का नाश तो। कोई ना बुआ, यो तेरा ही घर है। अड़े तू आराम तै रहिए और बढ़िया खा पी, कोई दिक्कत कोन्या। ज्यूकर तेरा जी करे ना बुआ, नू आराम तै रहिए जमा। ठीक सै बेटी। बाबू, तम लियाओ रोटी, हम प्या देंगे चा पाणी। मैं खेत में जाऊँ, बना दे चा पाणी। हाँ, ठीक सै। बैठ जा बुआ। ठीक सै बेटी। अर बुआ देख, मैं तो नू कहूंगी तने, देख, हम किसी चीज का तो ताला नहीं राखते, आदत ए कोनी म्हारी। क्यों? म्हारी सासू तो है कोनी मम्मी ने समझाण आली, अर म्हारी सासू की जगह तू आ गई। के जरूरी उड़े जाण का? रसोई तेरे सौंप, कमरे तेरे सौंप, अपना कर अर खा आराम तै। ठीक सै, और पोती ने खिलाई जी। और? या बात तो ठीक कहो सो बेटी। आई, कितने भले घरां की सो थमे, इतने माँ बाप ने संस्कार अच्छे दे राखे सै, जदे इस तरियां कहो सो, ना तो दुनिया बेरा के कहा करे, डका उघाड़िया छेड़िए मत, बाकी सब कुछ थारा सै। ओहो, किसी बात कर दी छोटी बुआ, म्हारे ये गुण कोन्या। हाँ, डका उघाड़े भी छेड़ती रही है, सब किमे तेरा ही है। ए मेरी बेटी, भगवान थामने खूब अच्छी लंबी उम्र देवे। कोई नहीं, इब तो तम आए हो, थक रहे होगे, ले मैं चा बना दूँ, हैं? ठीक सै बेटी। मैं बना के लाऊं बेबे चा। अच्छा, ठीक सै। हाँ बेटी, इब खेल, बुआ गेल तू, हैं? देख, के खम्बल बहू आ री सै, नू कह सै बुआ, आड़े बैठ, चाहे उड़े बैठ, घर तेरा सै। अर एक वा, उसने तो मैं फुट्टी आँख ना सुहाती, कति नाश कर राख्या था मेरे घर का तो। जब तक छोरा नहीं आ जाए ना, इतने मैं जाऊँ ए कोनी। मैं नू कहूँ सूं, कति नाकां चणे चबवा दूंगी। छोरे नै आ तो जाण दे एक बार, वा रैली काढ दूंगी, जिसकी कोई हद नहीं होया करे। भाई। हाँ। आजा भाई, थोड़ी देर बैठ भी जाया कर। क्यों, क्या हाथ मारण लाग रहा था? अच्छा। अरे, न्यू बता, तू इन बहुआं ने किमे समझा कोन सकता के? बहुआं ठीक सै, के बात होगी? अरे, सवेरे तै सांझ ताईं मैं काम में लागी रहूं सूं, एक आधी बार उनका फर्ज कोनी बनता कि वे भी काम करवा लेवें? तेरा हाथ तै जो भी किमे बणावे सै ना तू, शुरू तै स्वाद बणावे, उन स्वाद लग गया हो जी, तेरे पे करवा ले खाण पीण का। या बात तो कति सच कहो भाई तू, माँ भी नुए कहा करती कि मेरे हाथां में अन्नपूर्णा निवास करे सै, पर भाई ये कासण भी मैं ही मांजूं के? ये उनकी आसंग ना होगी जी, तेरे पे मंजवा। अर फेर मन्ने तू न्यू बता, देख सब्जी रोटी तू कितनी स्वाद बणावे, बासण ऐसे सुथरे मांजे है तू, कति नए बरगे, जणू तो नए काढ के तन्ने सब्जी रोटी घाली इनमें। अर फेर लत्ते के, तू तो सदा ए साफ सुथरी रही सै, इन बहुआं के लखण सै क्यां के? हाँ, या बात तो सै भाई, मैं भी पड़ोसियां के तै राख मांग के ल्याऊं सूं, जब कासण मांजूं सूं मैं, कति कति साफ कर दूं सूं, ताकि मुंह भी देख सको उसमें। फिर? ठीक है सै या बात तो। जिद्दे तो मैं तेरे तै कहूँ था कि तू तो आई हुई कम से कम महीने दो महीने डट जी, तो लखण सिखा देगी। हाँ, रुकूंगी तो सही, पर भाई नू सै, एक आधी बार ये भी काम टाल देवे ना, ठीक रहेंगी। अरे झाड़ू काढ देवे, पोछा मार देवे, ये भी मैं करूँ के? कोई ना, मैं कह दूंगा उन। माड़ा तेरा साफ सफाई सुथरी लागी होगी ना जी, शर्मांदी ना करती होंगी। कदे हम बुआ आगे करां, नू कहो बुआ थमने लखण ए कोन्या क्यां के, कदे धमका दे, नू डरती माड़ी टाल टपोल कर रही होंगी। हाँ, या बात तो ठीक है। बेरा है, झाड़ू काढेगी ना, कदे बेड के नीचे कूड़ा, कदे सोफे के नीचे कूड़ा। मैं नू कहूँ, मन्ने चुगती चुगती कूणा कूणा साफ कर राख्या सै। इनका पोछा मारना देख्या है? किते उरे भिड़ा दिया, उरे भिड़ा दिया। है तेरी, इसा सुगला तो गली में भी ना पाओ जिसा। मैं जिद्दे तो उरे घर ना आंदा कोन्या, क्यों घेर में पड़्या रहूं सूं। हाँ। नुए रहूं सूं। ठीक है सै भाई। अच्छा, नू बता, तेरे खातर चाय बना ल्यूं सुथरी सी? हाँ, सही गाढ़ी सी बना के लिए, जिसी तू बनाया करे। ठीक सै भाई, मैं इब ल्याई बना के ने। हाँ, बना। हाँ, मैं तो पागल थी, खामखा में कहूँ थी मैं तो। और बना ले। नुए काबू आओगी तू, इतना आओ भी कौन है। ठीक रहती थी ये बहुआं तेरी। बहू है, आए, ये 8 बज रहे सै, कोड आणा उठेगी। किमे उठ ले बेटा, चाय पाणी दे दे। बुआ जी, मेरा सर दुखै है। सारी रात तो मेरे उल्टी हुई, बेरा ना काली सा के खा लिया, आसंग कोनी मेरी। इब सवेरे तो सोई थी मैं 5-6 बजे सी, और देख, जै इस जगह मेरी सासू होंदी तो रात नै मन्नै पाणी पकड़ा और सवेरे मेरी खातर लौंग इलायची गेर के चाय बणा के लावै, जब जगाती रै मन्नै, पर के करूं मैं? हे बेटी, चिंता ना करे, भाभी की याद तो मन्नै भी घणी आवै सै। मेरी भाभी होती ना, सवेरे पहले मन्नै चाय दे देती। और कोई बात ना बेटा, तू आराम कर ले, तेरे खातर चाय मैं ल्याऊं सूं। ना बुआ, मैं बना दूंगी। ए ना है बेटी, तू देख कितनी बीमार हो रही सै, तेरी सासू होती के तन्नै उठण देती खाट में तै? मैं बना ल्याऊंगी। Our new बता दे, चाय गेली के खावेगी तू? दवाई भी लेणी है, न्यू करिए, दो परांठे सेक ल्याइए। पर बीमार आदमी तो बेटा पराठे ना खाया करै, वो तो चाय गेली बिस्कुट बास्कुट खा लिया करै। बिस्कुट कोनी भांदे बुआ, जी मिचलावै है। और जो कोनी बणदे ना, तो मैं बना लूंगी। ना ना बेटी, मैं सेक ल्या दूंगी। हे रोटी बेल कै न्यूए तो सेकणे सै, ल्या दूंगी मैं। ठीक सै बुआ, आलू के बना लिए, वे थोड़े खाया पीछे नै मेरा जी अच्छा हो जाए है। ठीक सै बेटी, ल्याऊं हूँ। ठीक। तू आराम कर ले, गोली भी ल्याऊं हूँ। हाँ, टमाटर की चटनी पीस लियो बुआ जी। अच्छा बेटी। यो तो बढ़िया हो गया, कम से कम बेड में बैठी बैठी नै चाय तो मिलेगी, मौज आ जावेगी। उस काले आली से तो ठीक सै, मुंह भी ना लागना पड़ेगा उसके। हे राम, आ तो गई मैं रसोई में, मन्नै बेरा भी तो कोनी कड़ै के धरया सै इनका। इसमें तो साग सै, कड़ै सै चीनी पत्ती। दिव्या। आजा शालू। बुआ, दिव्या कित है? हे बेटी, उसकी तो आसंग कोन्या। अर एक काम कर दे, चाय बना दे। उसकी आसंग कोन्या? हाँ। अरे बुआ, न्यू कुकर काम चालेगा? मेरे तो डॉक्टर ने ना हाथां में एलर्जी बता रखी है सर्फ अर साबुन ते। इतने तो बर्तन पड़े हैं और इतना गाबा पड़ा है कि वो कौन धोवेगा? एक भी कपड़ा कोना रह रहा पहरण का, और टूक क्यां में खावांगे? ए बेटी, तेरे एलर्जी बता दी डॉक्टर ने? मैं तो कई दिन तै बता रखी, बेचारी वा ए करा करै सारा काम। मन्नै तो दया भतेरी आवै उस पे, पर के करूँ, मजबूरी है। सारे उपड़ जां, या हाथ खाल पाट्या है जमा। ओहो, या तो भुंडी बीमारी सै। हाथ देख के दूसरे नै भी रोटी ना भावै। सही कह सै। फिर एक काम कर बेटी, उसके खातर चाय बनाऊं सूं, तेरे खातर भी बना दूंगी और दो परांठे तेरे खातर भी सेक दूंगी। तू बैठ जा। वो कपड़े और बर्तन? ए, वे भी कर दूंगी मैं, क्यों चिंता करो सो? ना बुआ, तू दुखी हो जाएगी। ए बेटा, के दुखी होऊंगी, काम तो मैं कर ही दूंगी, क्यों चिंता कर रही सै तू? अच्छा, ठीक सै फिर, बता दिए चाय बणे पाछे। अच्छा बेटी, बता दूंगी। आई नू तो बता दे, चीनी चाय पत्ती कड़ै धरी सै? के बात है, आज तो पूरे दिन की कसूती राजी हो रही तू। अच्छी कोनी लागदी के? राजी तो रहना चाहिए। अच्छी तो लागे है, बात तो बता, राजी क्यों है? बात के बतानी है श्याणा, बुआ तो बहुत अच्छी है। समझ गया, क्यां तै अच्छी लागे बुआ। क्यां तै अच्छी लाग्या करे? इतना काम ना कराया करो, बूढ़ी लुगाई है, कितै चकरी चकरी आके पड़ जाएगी वा। कित्ते कोन पड़े और किम्मे ना होवे। नु कहा करे, पुराने हाड़, पुरानी बुढ़ी, पुराने काम। वो पुरानी जी पुरानी हो जाएगी, क्लेम भी कोन पाटेगा उसका, बताऊं हूँ। काम करे ना श्याणा तो धड़ी पक्का खावे भी है। उसका धड़ी पक्का तमने दिख गया। अरे तमने शर्म ना आंदी, तम उसके आगे फिर भी गाबरू हो, काम नहीं कर सकदी। तम ये लेक्चर मत सुनाया करो, नु ही थारे धोरै बैठण ने जी कोनी करदा। प्यार तै बोलूं ना मैं, तो दो प्यार की बात भी कर ले। बेरा किसा प्यार सै, तमने फ्री की नौकरानी मिलगी, ठीक, उसका तम ठा रहे हो फायदा। किम्मे ला लो जी, जी नौकरानी फ्री की मिलगी हो, जी हमने फ्री की ऐश मिलगी हो। कहंदोड़ी जमा भी शर्म ना आंदी है ना? शर्म किस बात की बता, के उल्टा बोल दिया मैंने, गाल दूं? अर जब मेरी बुआ की जगह तेरी माँ होंदी, फिर भी नुए कहवै? थारी सारी बात ठीक सै, हर बात में मेरी माँ ने ना घोल्या करो। हाँ, साची बात तो कड़वी लाग्या करे, उठे छो माँ का नाम आंदी है। हाँ, तो क्यां खातर कही है, मेरी माँ आड़े के करण आवैगी? तो सही, अरे दूसरे का लागे तो भीत में, अर खुद का लागे तो हीक में। अरे वा बूढ़ी लुगाई है, तम काम कराण लाग रही, अर जब किसे ने बेरा पट गया, अरे तू किसे ने छोड़, जब उसका छोरा ने बेरा पट गया, के थूकेगा अपना पै वो? रहण दे छोरे ने, इसा राखणी हो तो अपने घर नहीं ना रवे, और आड़ै आओगी तो काम भी करना पड़ेगा। अरे ये तो टेम टेम की बात सै, माड़ा इस बूढ़ी लुगाई का टेम खराब चाल रहा है, अर तमने उसका कती फायदा ठा लिया, कती माटी पलीत करण लाग रहे उसकी। कोई माटी पलीत ना करे, अपने अपनी लखणे करवा रही है। रहण दे, तेरे तो समझ में आणी सै कोनी। क्यों, थारा दिमाग तो आड़ै सै गोड्यां में। मेरा सारी समझ में आ रही है, और मेरी बात सुन ले कान खोल के। घर संभालना लुगाइयां का काम सै, बीच में पड़न कोई जरूरत कोन्या। तू सै ही ना अच्छा माणस जो तेरे धोरै बैठ जाऊं, बात कर लूं दो। फिर क्यों आया कर, जा। सुना के? हाँ। ले आ, सैलरी आई थी। सैलरी आई है? धर ले इन्ने। फिर आज राह क्यूकर भूल गया? याद कोन्या? हर महीने तो तू अपने बाबू का हाथ में दिया करे सैलरी। सारी चीज याद है मेरे। फिर आज मेरे ते क्यूकर, या उपाधि मन्ने क्यूकर मिल गई? देख, जो सुख शांति तन्ने दी है ना इस महीने, भगवान कसम, तू रुपया की बात कहे, जब तू न्यू कहे ना मन्ने हार ल्या दे, मैं हार भी ल्या दूं तेरे खातर। देख लिया, कर दी ने। एक अच्छा काम करके दूसरी उल्टी बात तने करी है। सुख शांति ने मैं लड़ाई ना करया करती। अरे वा है ना दूसरी भाभी, वा ना टिकती। अरे ठीक सै, कोई भी करदा हो जी, कोई ना करदा हो, आराम तो आ रहा ना। हाँ, और के चाहिए? अरे, काम का तो रोला था, काम तो बुआ कर ले है सारा। बाबू तो तनखा दिया करता, मां नौकरानी राख ले रहा, राख ले रहा, पर ना, बाबू तो रुपये भी राख लेंदा, रोआ ही कळ्या, पर जो काम तमने करया ना, कालजे में ठंडक सी मिली है। फिर जो हमने काम करया है यार, नौकरानी तो फ्री की है, जान देन ले दे दो सूट दे दूंगी, और जितने दिन रहेगी बाज बाज काम करे है। मन की अच्छी है तेरी बुआ। अच्छी तो सै, पर मेरी बात सुन, सुहांदा सुहांदा राखिए काम ने, कदे काम में पीस करे उसने, फिर या तनखा ना उसकी बीमारी में लागेगी। और तो बिठा के क्यूकर खुआऊं मैं, नू बता ने। अरे बिठा के क्या न खुआनी सै, बीच बीच में समोसे समोसे, पिज्जा पुज्जा मंगवा दे उस खातर। और उसने के चाहिए बुढ़ली ना, इस उम्र में ये खागी? अरे भुक्कड़ तो सै, राजी हो जाएगी। बड़े होके ना काम लेना सीख ले। 2 किलो सेब मंगवा दूंगी, कई दिन चल जाएंगे, सवेरे सवेरे दे दिया करूंगी, राजी हो जाएगी। नू कर लिए। हाँ। राजी जी अभी ना, ठीक सै, राजी और काम। कोई बात कोना, मैं अपना आप कर लूंगी। बोल का मीठा बोलूंगी, क्यों नाराज होवेगी? हाँ, बस ठीक सै, इन्हें धर दिए ध्यान तै। हाँ, मैं धरूं। सुन, आज बाहर रोटी खा के आवां, तन्ने खाई है। ठीक सै। ठीक। तैयार हो ले जा तावला, बदल ले इस पतलून ने। हाय दिव्या, बेबे, कप चाय बना के ल्या दे। बुआ, नई नई ना आ रही, 15-20 दिन हो गए तन्ने आई ने, सारा बेरा कड़े सामान धरा है, बना लो और पी ले। आए, मन्ने कितने दिन हो गए थारा आगे तो आगे काम करण लाग रही, मैं के आड़े काम करण आ रही सूं? तो बैठी बैठी ने कौन तन्ने चा पानी पियावेगा? रिश्तेदार होया करे एक आध दिन के। तो फिर बेबे, घर की छोरी छापरी सूं, एक आधे टाइम बैठ के खा पी लूंगी, तो के दिक्कत सै बेबे थारे? ये बैठी बैठी खाने का चक्कर में तू तेरे सासरा तै आगी, क्यों तन्ने बैठी बैठी ने खाना चाहिए? ये तो मैं कौन सा राजी खुशी आ रही सूं, उड़े कलेश होया जदे तो आई सूं, और बेटी पीहर में नहीं आवेगी तो कित जावेगी? ये ही लक्षण उड़े करती होगी, जद बहू ने काढ दी घर तै बाहर। और मेरी बात कान खोल के सुन ले, अड़े हराम का कोनी, काम करेगी तो खाण ने मिलेगा। आए, थम हराम के खाण की कहो सो, जिस दिन तै आई सूं उस दिन तै आगे तै आगे तो काम करण लाग रही थारा। बता कोडा आराम करूं मैं? हाँ, तो काम करेगी, खाण ने मिलण लग रहा है। हमने आज तक तेरे तै नू कही कोनी, ठा बुआ बैग ने और जा आड़े तै। अच्छा, तो थम मन्ने भजाओगी? अपना लखणी भागेगी, जे नू जुबान लड़ाओगी तो। म्हारे बस की कोनी तेरी तो सुननी। क्यों, तेरी कमाई खावां? इसी काम में लो तो अपना रही हो सासरे में। तेरी तो मैं मेरे भाई ने बताऊंगी। हाँ, जा बता दी, के तोप चलावेगा वो। हाँ ही, तेरे तो बड़ी जबान सै। तो बाबू नहीं कहेगी, कह दिए। सारा बेरा बाबू ने, मेरी बहू बढ़िया है या भाणी सही सी सै। वो तो शर्मा शर्मी में ले आया, नहीं तन्ने क्यों लावता आड़े? कोई बात ना, तन्ने भी देखूंगी बेटी। अब तू मन्ने क्या देखेगी, बोरा सी बुआ। हे बेटी, क्या कर लाग रही? किमे ना बुआ, पानी घालूं थी पौधे में, बळन लग गई। अच्छा। हाँ। ये मैं नू कहूँ थी किमे 2-4 हजार रुपये दे दे मन्ने। बुआ, रुपया के करेगी तू? ए बेटी, मेरी आसंग सी कोन रहती, बुखार उतरे अर चढ़े है। यो गाम में डॉक्टर सै ने, इसके जा आऊंगी मैं, और खून टेस्ट भी करा लूंगी अपना। बुआ, तेरे बूढ़े हाड हो रहे हैं, और ढंग सर तै खांदी पींदी तू सै कोना। डॉक्टर दवाई दे देगा, एकली दवाई तै कुछ ना होए, पहले खुराक पे ध्यान दो। एक कप दूध ले लिया करो सांझ ने, हो जाओगे ठीक। हे बेटा, दूध के मन्ने भावै सै, अर वाए बात सै, दवाइयां ते बीमारी जावेगी, और अगर मान ले मैं दूध पी लूंगी और डॉक्टर नाट जावे तो के फायदा, परहेज तो निभाऊंगी ना। ए बुआ, तू भी नरी भोली लुगाई सै, जब तन्ने पहले ए नू बेरा सै अक डॉक्टर मन्ने किस किस चीज के परहेज बतावेगा, तू अपने निभा ले, उड़े जाण की क्या जरूरत सै? हे बेटा, नू था, खून टेस्ट में नू बेरा पड़ जांदा के बीमारी हो रही सै। किम्मे बीमारी कोनी हो रही, वायरल चाल रहा है बुआ, बुखार आला, उतर जाएगी। गोली दे दूंगी मैं तमने, ठीक सै। और रपिये मैं दे देती, हैं कोना हाथ में रपिये। सैलरी तो सारी बाबू लेवे सै। म्हारे धोरै कितना पैसा हो था, हम तो एक एक रुपये खातर है ना मोहताज हो ही रहा। हाँ, बाबू पै मांगां, 70 पूछेगा बात, क्यों लेने हैं, फलानी चीज ल्याओगे, वा क्यां में लागेगी, क्यों लेनी सै? फिर जी ए ना करता मांगण का। मैं तो देख बुआ, सूट भी अपने घर तै पहरूं, तन्ने कित तै 2000 दे दूं? ठीक सै बेटी, एक काम करूंगी, काल सवेरे सरकारी अस्पताल में जा आऊंगी। हाँ, सरकार में हांडे करेगी, कोना घणे खास डॉक्टर उड़ै, नू ए माखी मारे बैठ के। अच्छा बेटी। और? कर ले काम। करण लाग। मैं तो गोली दवाई लेके ठीक हो जाऊंगी। असली चल्ला लुगाई है, 2000 कढवाण का चक्कर में हाड़ ना पाट रह्या ना तो इसका। इब या नू सोचण लागी, कुया दो, कुया तीन, कुया बीमारी का नाम लेके, कुया क्या का। आड़े ते गड्डी बांध ले जा, पागल मान रही मन्ने। मुश्किल ते तो पहली बार तनख्वाह हाथ में आई मेरे। सुणै है के? के करण लाग रही है? थम ए एकदम नू क्यूकर आगे? फोन भी ना करया? फोन के करूं, छुट्टी थी, मखा ले सरप्राइज दूंगा जाके। सरप्राइज। कम तै कम फोन तो करना। मैं थारे पसंद का किमे खाण पीण का बणा दे रही तन्ने। खाणा पीणा बणाया जाइए, भूख कोनी लाग रही बा। माँ कोनी दिखदी, माँ कित सै? माँ तो मामा के जा रही है। मामा के करण चली गई? थमने बेरा ना थारी माँ का, वही रोज की रोज लड़ाई झगड़े मारपीट, चली गई रूस के ना। अरे बताओ तो मन्ने। तो के करूँ तुमने बता के? चिंता ही होगी मन्ने बेरा। हाँ, भी बाहर भीतर रहो हो, काम करोगे, घर की टेंशन लियोगे। रोज फोन करण लाग रहा, एक दिन भी बताई हो तन्ने? इब मन्ने ना बेरा, ठीक सै। उसने के दिखै कोनी घर नै बहू एकली है, तू क्यों एकली छोड़न लाग रही इसने? अरे पागल लुगाई, तन्ने बेरा उड़ै जांदी सारा भांडा फोड़ दिया, करा के एक की दो लाओगी। तो लाई जागी, दुनिया में तो बेरा पाटै है, किसी कै हवा किसी कै नहीं। घर का भेद बाहरला तै नहीं दिया रे, आगी बात समझ में, वो तो ज्ञान कोनी तन्ने। तो या बात मैं एकली समझूं के? उसने समझ ना इतनी। अरे तेरे तो हजार बार समझा दी, तू समझ गई? बुड्ढी लुगाई का बालक बरगा दिमाग हो जा है। हाँ तो मन्ने ना बेरा, मन्ने ना कही उससे कि चली जा। नहीं कही ना, मैं लेण जाऊंगा उसने, रोटी बनाई तन्ने, मैं ना आऊं। अच्छा, तमने बेरा वा आ जाएगी कि ना होगी? मैं आप ले आऊंगा, तन्ने के मतलब उसते? मन्ने तो नू लागा माँ का जी लाग गया उड़ै, नहीं तो आ नहीं ले घर नै। ब्याह होया पाछे भी इकट्ठे बैठे आए थे। नी इतनी कलह रहा करदी, तू उस कूण में बड़्या पाया करदा, मैं उस कूण में बड़्या पाया करदा। भाई, ये सारे भी नुए होए काम, बुआ आगी जाते। सही है रे, अपना बढ़िया काम चल रहा है, सारा धंधा आप पीटी जा। अरे वा बात तो ठीक सै, फिर भी बूढ़ी लुगाई सै यार, थोड़ा तो इन्ने भी सोचना चाहिए कि मैं सारा ला दे काम में, इसके हाड गोडे कोनी दुखेंगे। ओ भाई, इतनी मेर लेण की सै कोनी या बुढ़ली, ये तो अपने लिए बन्नो काबू में कर रही है इसने। नू क्यूकर बोल्या भाई, इसा के कर दिया बुआ ने? बाबू तै होई थी मेरी बात, बाबू बतावै था, वो अमित आली बहू को छाती पै पां ला रखे हैं इसने, सारा तो काम करवावै है, और तो और पीटे भी सै उसने, लठ ठा ले है। अच्छा रे, फिर तो भाई जो होण लाग रहा है ना, सही होण लाग रहा है। जिद्दे मैं बोलदा कोनी। या तो वाए बन गई बुआ में। शेर नै सवा शेर टकराया करे ना, टकरा गए दोनों सवा सवा की। हाँ, जिसी भी अमित आली बहू गेली करया करदी, उसी भी इसमें बने थी सै। ठीक सै भाई, नुकर चाल रहा है ना, नुआ चालण दे, आप ही भी कोनी बोलना बीच में। ना, अक्कल तो लग बोलना है, अपन क्या बोलना है, सही सै जी, सारे अपना इस बुआ के चक्कर में ये कोनी उड़दी, सही सुख शांति हो रही है। अरे ये बुआ बरगी सासू हो हैं, जो सासुआ का नाम बदनाम करे सै। एक आधी सी हो जाए, सारी नाम आ जाए, बोले सारी लड़े हैं। और है, ठीक सै, पड़न दे ना, अपन के करना है। माँ, माँ। आ गया भाई। भाई, मन्ने आड़े तै तू ले चल, मेरी दुर्गति कर राखी सै आड़े इनने। के बात होगी माँ? सवेरे सांझ कासण मंजवावे, सारे घर का काम करवावे, और फिर नू कह सै हराम का खावे है। मामा कित गया? तेरा मामा तो बाहर ने जा रहा सै, उसने तो बेरा है कोनी के होण लाग रहा है के नी। के हो गया, कद आ गया? राम राम। बैठे, बैठे, कोई नहीं। भाई, तन्ने के बेरा सै इस घर में के होवे, के ना होता। राम राम। आंख मूंद के चला जावा तो इन बहुआ का आगे तै। के बात होगी सी? के बात होगी? अरे, मेरी बिरान माटी कर राखी सै, सारी हाण तो आड़े बैठ के कासण मांजे जाऊं, कदे झाड़ू काढूं, कदे डांगरा ने संभालूं। और खावती हाणी देसी घी का कटोरा भर के खावे, वो भी बता दे बुआ। कित्ते कुछ ना खाती, सुक्के टिक्कड़ दे सो। तो खुद बनानी है, खुद खानी है, क्यों बदनाम करने लाग रहे हो? देवर सुन ले थारी माँ के कारनामे। घी के डिब्बे के ताला मार के धर दो अलमारी में। अलमारी खुली रहे सारी हाण, क्या है कि ताला खोला है रसोई के तो। हाँ, रहण दे भाई, तन्ने सारी बातां का बेरा सै। मन्ने इसा लागे है, ये नी, तू भी मेरे गेले किमे ना किमे घाट बात कर रहा सै। के कह, मन्ने घाट बात कर राखी है? शर्म आवै है कहंदे नै। तन्ने कदे सोची सै अक यो भी भाई सै? अरे भूल गई तू, मन्ने तेरे ते जमीन की कही, बेबे करवा दे जमीन नाम, घसड़ देणी तू नाट के खड़ी होगी। इब तूने के म्हारी खराब माटी कर राखी उरे। अच्छा, तो तेरे भीतरले में या डील बैठ रही थी। मैं भी कहूँ कि सवेरे सांझ मैं काम करूँ सूं, क्यां तै आगे तै लिकड़ जा सै तू। अरे जाणू हूँ तू जितनी की भली सै, उठै तू बहू नै नहीं टिकण देंदी, तू के सोचै मन्ने बेरा कोन्या उठै का, हैं? अरे 24 घंटे तू उस बहू के गैल लागी रह, सुहाली देगी तन्ने और। मैं तो किसे ने कुछ ना कहती। हाँ, जाणू हूँ ना कहंदी। म्हारी ए भाण सै, सारा बेरा सै, कितना पाणी में सै तू। फिर ना जमीन नाम करवाई तो? फिर? फिर पीहर किस नाम करेगा तेरा? के मुंह लेके तू आड़ै आगी? वो तो मेरा बाबू सूधा है, बड़प्पन है, इसका घर भीतर बड़न लेण दी। कौन सी छोरी सी है जो जमीन लेके जावै है? हम तो ना ल्याई। और जे तेरे लक्षण ठीक हो ना, वो बहू दां तन्ने सुथरी ढाल रोटी दे। अरे छोरा रहे इतने तू उसके आगे ठीक ठाक, और पाछे फिर उसके नाक में दम राखे जा। सही कहा है भाई, गलती तो मेरे ते हो रही सै। पहला आड़े ते जमीन लेगी और ना उड़े बहू ने टिकण देंदी मैं। मेरे ते गलती होगी भाई बहुत बड़ी, मन्ने माफ कर दे। और बहू, थमने मेरे लिए जो करया ना, वो ठीक करया। हमने कुछ ना करा बुआ, और जी करा तो एक महीना और रुक जा। चल। ना, ना। चल माँ, क्यों बेइज्जती करावै तू और? चल भाई। और मेरे जमीन का लोभ कोन्या, बसा ले, छोरे का ढूंढे। ठीक सै भाई। या माफी उस तै मांगिए बुआ। बाबू। हाँ भाई। एक काम कर ले। हाँ। एक महीना सही सुख शांति हो रही थी, ये बुआ घर ना पूछा ना, हाँ। उससे पहले अपनी नौकरानी ल्या, नहीं वो बेड़ तक फेर बात ज्यादा। भाई एक काम कर लो, नौकरानी कोन्या मिलती, थम सूट पहर लो, अपना घर का काम चला लो। वो तो काम कोनी चला बाबू। चलाना पड़ेगा भाई, यो तो ना उसकी ढाल थम भी फिर अपना रास्ता टोह लियो। भाई एक काम कर ले, इन्ना गोडियां तले ले ले, न्यू तो मानना कोनी है। दिक्कत मन्ने भी ढंग नू करना पड़ा भाई। हाँ तो दबे दबे कत्ता है काम चलेगा। जाओ देख लो, दिखा कितने क सेर सो।